नमस्कार बंधुगण, वेलकम टू रमो स्पीक्स। आज आम पुणी कथा हवा आईपीएल आउ गोटे मैच उपरे जहाँ न्यू चंडीगढ़ मल्लानपुर स्टेडियम रे खेल आरंभ होता। सुलसुलिया पवन, खूब ठंडा ठंडा पवन, मजा लगुव से खेल रे। खेलाड़ी मानकर जो पवन गति रे तांकर ड्रेस जो धीरे धीरे हलुला केते सुंदर से परिवेश थिला। ताहारी उपरे आज छोटिया आलोचनाटी। आज संध्यारे आईपीएल मंच रे मल्लानपुर स्टेडियम रे एक उत्साह भरा मैच देखा मिलता। दर्शक माने पूरा स्टेडियम भरी देइथिले। प्राय 30,000 रु अधिक दर्शक एकदम धूमधाराक भावरे आनंद नवा पाई रोमांचकर भावरे सेठी रुंड हो जाइथिले एवं यह बहुत रोमांचित मध्य करथिला। मल्लानपुर पिच आज एक समतल पिच थिला। आरंभ रे बैट्समैन माने सहजरे रन करिवार सुजोग पाइथिले, किंतु मध्य ओभर रे स्पिनर माने सेमानकर जादू देखई खेल को निज कंट्रोल को नहीं आस्तिले। प्राय बोलर माने पई आरंभ रे किछि स्विंग मध्य देखा देइथिला। टॉस जीति पंजाब किंग्स प्रथमे बोलिंग बाछुथिला, पर जहाँ सठिक सिद्धांत बोली खेल शेष प्रमाण हो गला। संध्यारे ड्यू थिबारु चेज करिबा सहज होइथिला बोली मने करा जाए। गुजरात टीम एक शुभ आरंभ करिथिला। शुभमन गिल कैप्टेनशिप रे शुभमन गिल शांत और नियंत्रित इनिंग्स खेलिबा आरंभ करथिले एवं खेलिथिले मध्य ओवर रे दल किछि विकेट रे हारी थिले, जार फल रे सेमाने बड़ स्कोर करि पारिले नाही एवं 162 रन रे सेमाने अटकी गले। किंतु सेमानकर बैटिंग सेते भल ही नथिला बोली मु कहिबी। कारण पूर्वरु आमे दुईटी मैच देखिथिले 200 रन होथला, किंतु ता पर दिन वर्षा परा पिच 127 की खसी आसथिला रन। आज 162 200 उपरकू ए स्कोर जाई पारिलानी। तेणु करी यह मिनिमम स्कोर बोली आमे कहिले किछि अत्युक्ति हेबनी। साई सुदर्शन आसिले शुभमन गिल को सहित एवं साई सुदर्शन किछि खेल देखई पारलेनी। 11 बॉल रे 13 रन 2टा चौका से मारिथिले एवं श्रेयस आयर तांको कैच नेले। मार्को जेनसन तांको बोलिंग करिथिले। शुभमन गिल से टेस्ट खेलिला परी मते भी काहे फील हैला। 27 बॉल रे 39 रन 6 से मारिचंती। से कुपर कोहली द्वारा कैच आउट हो गले एवं जजुवेंद्र चहल तांको बोलिंग करथिले। जस बटलर विकेट कीपर से मध्य टेस्ट परीक्षा खेलिले। 33 बॉल 38 रन 3टा चौका 2टा छक्का अवश्य से मारिचंती। जावियर बटलर तांको कैच नेले एवं जजुवेंद्र चहल तांको बोलिंग करथिले। तापरे ग्लेन फिलिप्स आसिले। से मध्य 17 बॉल रे 25 रन कले। गोटे 4 गोटे 6 अवश्य मारिले, किंतु तांको कैच माइको जॉनसन नहीं गले एवं विजय कुमार बैशाख जे की खेलर मुंडी बदले देथिले, बैटिंग स्टाइल की बदले देथिले। से 3टी विकेट नहीं थिले। सही विजय कुमार बैशाख तांको खेल देखैथिले। तापरे वाशिंगटन सुंदर आसिले। से खेलिला परी लागु नथिला, तांको मन थिला परी नथिला, किंतु तथापि 18 रन करिथिले। 16टी बॉल रे 2टी 4 मारिथिले। से हर्षदीप को हाथ रे कैच देई बसिले एवं विजय कुमार बैशाख तांको बोलिंग करिथिले। तापरे आसिले शाहरुख खान 6 बॉल रे 4 रन किछि खेल देखई पारलेनी। हर्षदीप तांको कैच नेले एवं विजय कुमार बैशाख तांको बोलिंग करथिले। राहुल टेवटिया 10 बॉल रे 11 रन गोटे 4 से नॉट आउट रहिथिले। रशीद खान शेष रे आसिथिले। गोटे बॉल से खेलिचंती 0 रन करिचंती एवं एक्स्ट्रा से माने 14 रन पाई जहा हो 162 रे तांकर इनिंग्स शेष करथिले। तापरे रबाडा एवं अशोक शर्मा, मोहम्मद सिराज, प्रसिद्ध कृष्णा जे कि आईपी खेलाड़ी थिले से
ଖେଳିବାକୁ ଆସିପାରି ନଥିଲେ କିନ୍ତୁ ଖେଳ ସେତେ ମଜାଦାର ହେଇଥିଲା ପରି କାହିଁକି ଲାଗିଲାନି। ତାପରେ ଗୁଜରାଟ ଟାଇଟନ୍ ଯେତେବେଳେ ବ୍ୟାଟିଂ ଶେଷ କରି 162 ରନର ଲକ୍ଷ୍ୟ ଦେଇଦେଲା, ପଞ୍ଜାବ କିଙ୍ଗସ୍ ଚେଜ୍ କରିବାକୁ ଆସିଗଲେ। ପଞ୍ଜାବ ଟିମ୍ ଆରମ୍ଭରେ ଦ୍ରୁତ ୱିକେଟ ପକେଇ ଦେଇ ଚାପରେ ପଡ଼ିଯାଇଥିଲା କିନ୍ତୁ ଏହା ପରେ ଆସିଲେ ଖେଳର ଆକ୍ଚୁଆଲି ମଜାଦାର ଖେଳାଳି କୁପର କେନଲି। ସେ ଶାନ୍ତ ମନରେ ଦଳକୁ ଆଗ ଧୀରେ ଧୀରେ ଖେଳି ମ୍ୟାଚକୁ ନିଜ କଣ୍ଟ୍ରୋଲକୁ ନେବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲେ ଏବଂ ଏକ ମ୍ୟାଚ୍ ଜିତିଥିବା ଇନିଂସ ସେ ଖେଳିଥିଲେ। ବୋଲିଂରେ ରୋମାଞ୍ଚ ମଧ୍ୟ ପଞ୍ଜାବ ବାଲା ଭରି ଦେଇଥିଲେ। ଗୁଜରାଟ ପକ୍ଷରୁ ପ୍ରଦେଶ କ୍ରିଷ୍ଣା ଅଭୂତପୂର୍ବ କରି 3 ମୂଲ୍ୟବାନ ୱିକେଟ ମଧ୍ୟ ନେଲେ। ତାଙ୍କର ସ୍ପେଲ୍ ମ୍ୟାଚକୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରୋମାଞ୍ଚରେ ଭରିଦେଲା। ରେକର୍ଡ ସେମାନେ କିଛି କିଛି କରିଛନ୍ତି। କୁପର କେନଲିଙ୍କର ଏହି ଇନିଂସ ତାଙ୍କ IPL କ୍ୟାରିୟରର ଏକ ସ୍ମରଣୀୟ ପରଫର୍ମାନ୍ସ ବୋଲି କହିଲେ ଅତ୍ୟୁକ୍ତି ହେବନି। ପଞ୍ଜାବ ପାଇଁ ଏହା ହେଉଛି ସିରିଜର ସବୁଠାରୁ ରୋମାଞ୍ଚକର ଚେଜ୍। ଅବଶ୍ୟ ଗୋଟିଏ ମ୍ୟାଚ ମାତ୍ର ଏ ସିଜନରେ ଖେଳ ହେଇଛି ସେମାନଙ୍କର। ଶେଷ 2 ଓଭରରେ ମ୍ୟାଚ ପୁରା ଆନନ୍ଦଦାୟକ ଏବଂ ଘୁଞ୍ଚି ଯାଇଥିଲା। ଷ୍ଟାଡିୟମରେ ଥିବା ଦର୍ଶକମାନେ ଉତ୍ସାହ ଅଦ୍ଭୁତ ଥିଲା। ପ୍ରତ୍ୟେକ ବାଉଣ୍ଡରୀ ଓ ୱିକେଟରେ ତାଳି ଚିତ୍କାର ଏବଂ ମ୍ୟାଚକୁ ଏକ ଫେଷ୍ଟିଭ ମୁଡକୁ ନେଇଯାଇଥିଲା। ପଞ୍ଜାବ କିଙ୍ଗସ୍ ଶେଷରେ ଶାନ୍ତ ମନ ଓ ଧୈର୍ଯ୍ୟର ସହିତ 19.1 ଓଭରରେ ତାଙ୍କର ଖେଳ ଶେଷ କରିଥିଲେ। ଏ ସମୟରେ ଗୁଜରାଟର ପ୍ରଦେଶ କ୍ରିଷ୍ଣା ଯୋଉ ଆସିଥିଲେ 3ଟି ୱିକେଟ ନେଇ ମ୍ୟାଚକୁ ସେଇଠାରେ ହିଁ ରୋମାଞ୍ଚିତ କରିଦେଇଥିଲେ। ଶେଷରେ ପଞ୍ଜାବ ତ ଜିତିଥିଲା କିନ୍ତୁ ହୃଦୟ ଅଟକି ଯାଇଥିଲା। ପଞ୍ଜାବ କିଙ୍ଗସ୍ ଗୁଜରାଟର ରୋମାଞ୍ଚକର ମ୍ୟାଚରେ କେନଲିଙ୍କର ଧମାକେଦାର ଇନିଂସ ଏବଂ ପଞ୍ଜାବର ଅଦ୍ଭୁତ ଜିତା ଆମମାନଙ୍କୁ ଆନନ୍ଦ ଆଣିଦେଇଥିଲା। ପଞ୍ଜାବର ବ୍ୟାଟିଂ ହିସାବରେ ଦେଖିବାକୁ ଗଲେ ପ୍ରିୟାଂଶ 8 ବଲରେ 7 ରନ୍ ଏବଂ ପ୍ରଭସିମରନ ସିଂ ଯିଏକି ୱିକେଟ କିପର ଥିଲେ ସେ 24 ବଲରେ 37 ରନ୍ କରିଥିଲେ, ଗୋଟିଏ 4 ଏବଂ 4ଟି 6 ମାରିଥିଲେ। କୁପର କେନଲି କିନ୍ତୁ ଖେଳକୁ ପୁରା ମଙ୍ଗ ଧରିଥିଲେ। 44 ବଲରେ 72 ରନ୍ କରିଥିଲେ, 5ଟି ଚୌକା ଏବଂ 5ଟି ଛକା ମଧ୍ୟ ମାରିଥିଲେ। ଶ୍ରେୟସ ଆୟର ୱାଶିଂଟନ ସୁନ୍ଦରଙ୍କ ହାତରେ ଧରା ପଡ଼ିଯାଇଥିଲେ। 11 ବଲରେ 18 ରନ୍ କରିଥିଲେ। ନେହାଲ ୱାଡେରା 6 ବଲରେ 3 ରନ୍ ଏବଂ ଶଶାଙ୍କ ସିଂ 5 ବଲରେ 4 ରନ୍। ମାର୍କୁସ ଷ୍ଟୋନିସ 2 ବଲ ଖେଳି କିଛି ରନ୍ କରିନଥିଲେ ଏବଂ ମାର୍କୋ ଜନସନ 10 ବଲରେ 9 ରନ୍ କରିଥିଲେ। ଜାଭିୟର ବ୍ୟାଟଲର 5 ବଲରେ 11 ରନ୍ କରିଥିଲେ କିନ୍ତୁ କୁପର କେନଲି ଯିଏକି ଖେଳକୁ ଏକଦମ ସଲିଡ କଣ୍ଡିସନକୁ ଯାଇଥିଲେ, ଫାର୍ଷ୍ଟ ଡାଉନରେ ଏଣ୍ଟ୍ରି କରି ମ୍ୟାଚକୁ ଜିତେଇ ଘରକୁ ଫେରିଥିଲେ, ତାଙ୍କୁ ସଲାମ। ନା ଆପଣ କ'ଣ କହୁଛନ୍ତି? ଏଇ ଯୋଉ ମ୍ୟାଚ କେବେ ସୁଯୋଗ ପାଇଲେ ଦେଖିବାର, ହାଇଲାଇଟ ଦେଖିବାର ମଜା ନେବେ। କୁପର କେନଲିଙ୍କର ଖେଳ ଗୋଟେ ମଜାଦାର ଖେଳ ଥିଲା। ଏମିତିଆ ସ୍ପୋର୍ଟସ ଖବର ପାଇବା ପାଇଁ ରମେଶ ପ୍ଲିଜକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରନ୍ତୁ। ଲାଇକ୍ ଡିସଲାଇକ୍ ଆପଣଙ୍କର। ପୁଣି କାଲି ଦେଖା ହେବ ଗୋଟିଏ ନୂତନ ମ୍ୟାଚ ରିଭ୍ୟୁରେ। ରହୁଛି, ନମସ୍କାର।